त संगवारी हो, आज हमर घर म भाई तिहार मानत हन ना जी। हमन मानत हन आज तिहार, त मैं बनावत हूँ, का बनात हूँ? पूड़ी अउ भजिया तो बन चुके हे। देख, अतना चौड़ा चौड़ा रोटी बनात हूँ आज। बने आज चाकर चाकर बनात हे संगवारी हो, खाए म तो मजा आ जही भाई। अउ एक ठीक रोटी में तोर पेट भरही। हाँ, वो तो बात सही है। मन ह एके कनिक म खुशबू से ही भर जथे। त आज हमर घर म भाई ये देख सकत हव, बहुत सारा छिदिर बिदिर सब ल मढ़ाए हे, फेंके हे, गिदरी कहीं के ह। गिदरी कहीं के का, के बजे हे, समझ गे? के बजे के बारे म आगी तेला पता हे, तोला तो का पता हे, गर्मी में बैठे हैं, तेन मोला पता हे। अउ ए दे आज हमन ना रोटी भजिया बनात हन अउ खाबो पेट भर। चाकर चाकर रोटी ला। चाकर चाकर रोटी ला। त ठीक हे फिर संगवारी हो, आवा तुहू मन खाए बर भाई हो, यही बताए बर आए रहेन।